बोले धरती मैया की जय। तुरको रामा हीरा मोती औहे सोना चांदी, तुरको रामा लोहा पत्थरा औहे सोनहर माटी, तुर कैसे करो बखान दाई, तुर कैसे करो बखान वो, कैसे करो बखान धरती दाई, और कैसे करो बखान रेडी से कैसे करो बखान दाई, और कैसे करो बखान, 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 तोर तोरा मा सबोदी अखे वो, तोर तोरा मा सबोदी अखे व्यापारी अपिसा, कैसे करो बखान दाई, और कैसे करो बखान, कैसे करो बखान दाई, और कैसे करो बखान। सहे जाओ लोहा कस्तूर को दोलाई, तांबा से बसो सोना कस्तूर धान दाई, चांदी सहे जाओ लोहा कस्तूर को दोलाई, तांबा से बसो, और पूरा सबोती है व्यापारी अपिसा, कैसे करो बखान दाई, और कैसे करो बखान,
बोले धरती मैया की जय।